हो तारा मौगी के 3 महीना कॉमेडी प्रेजेंट मुन्ना सावन महीना पकेगा लड़का होता रे उहे तो पूछा तो नहीं बार फारे में करा के बर्बाद कर दे करे ये बताओ कि गांव में हमार शिकायत हमार मोछ कटवा के छोड़ देले बड़ी आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नातिया कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ी ए नाती कौन हम गलती कइले बनी हो ते कान नहीं खी कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता नाती मार के तो गतर तूर देला तब कहता जो 3 महीना पर लड़का होता नाती हैं तो करबे बताओ कैसे होता ई ए नाती तू जानता रे तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो हम क्या जानते नहीं तो ते जानते ही लड़का कहाँ से आई के कर हाँ बोल ए नाती तू फोन ना करत रहा का फोन से लड़का होला फोन से लड़का ना सिम से लड़का हो जाता है फोन से नहीं का हो तेरे 3 महीना पर कैसे होई ए नाती तू नहीं कहते तार मौसा आइल वाले फोनवा में का ते हमारे के जिए ना देबे ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे अरे बाप रे अरे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे नाती तू मारत तू देखत ए भौजी मारत रो फोने पर सिम डलवावले बारे का रे बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमर मेहरा मार के कोक हमर तू डाला तब का तारो ये गलती हो गई जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत रो पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को लेलो जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बतावे के परी तोरा ए नाती तो तू का जानता रो तू पूछो बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानब तो बताओ कैसे भाई बताओ ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ। जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देला ए भगवान जाहे तो हमार धनिया माफ कर दिया हमरा पते न रहला आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ता चौड़ फोड़वा देता नी फोरवाई बे और कुठा फाड़ दे अरे बाप रे अरे जो अपना भाई के यहाँ जो भाई के यहाँ ई सब शंभू बाबा करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे हाँ तबे ही मानी हाँ ए बबुआ औरतिया का कहतिया हो अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी औरतिया बड़ा वियोग में बिया कि बुझी बात सैया जी अरे ममिला गंभीर बा कि बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा अरे दिया हो ए राजा जी ई रोमिंग का होला रे रोमिंग नाती तू का जानब हाँ बताओ जल्दी जे रोमिंग होला का तू का जान बता रू जानत हो उनका से पूछियो ना के करा से उन्हीं से के करा से ना मन बे आज ना बतावे तो कूठा फाड़ देंगे बर्बाद करके छोड़ देंगे इनको मिन बंद पावे आउट गोइंग चलाता ए राजा जी
असही बीतैता फागुन मन में ही खोलता का हो इनकमिंग बंद बावे आउट गोइंग चलता डालल तो राजा फीचकारी ताहर हलाता एही से भइल हमर चिंता फिकीर बा एही से भइल हमारा चिंता फिकीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा डालो जनी रंग हमारा रोमिंग में शरीर बा ए राजा जी औरतिया कहतिया टिपी टप करे तो रंग नंबर धानी रंगवा गुलाब जनी गलिया में माली ए अंजनी भैया राम आंगया भैया ए बुचुल भैया रतन भैया हो औरतिया बड़ा वियोग में बिया तोरा रोमिंग बतावे के पड़े तो मार के कूठा बर्बाद कर दे बर्बाद नाती कुछ तो ऊ बर्बाद कर ले अब तू बर्बाद कर लेके तू तो साउथिंग खान के लेके माजा मारे तर नाती हम आज तू का पीरा जाना तर हो बर्बाद करबो करबो बर्बाद आज भजाए द करे जा काल से ना जाए आज भजाए द ढेर दिन पाइल बनी टिपी टप करब तो रंग नंबर धानी दूर तनी हट राजा गाल जनी माली काहे रउआ मन बोला कतना ले कोही हमर मानवा अधीर बा कतना ले कोही हमर मानवा अधीर बा जानता नहीं कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरितिया हो नहीं के गइल का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो वैसे हमरा का करे के बा तू अपन सोचो तो हम अपन सोच लेम सोचा बे अरे भारत समाज में तेरा कट्टी के सोचा बे अरे बाप रे क्या मार रे नतिया मार के तो कोक तूर डालत रे दादा करबू दादा कि कतना ले कोही हमर मानवा अधीर बा रंग जनी डाली अभी रोमिंग में शरीर बा रंग जनी डाली हमार रोमिंग में शरीर बा
ए बेदर्दी जी, ए महेश भैया, ए सुबोध, मुरली भैया हो, इजी खो जाता इजी। और अतिया कहतिया कि कतना ले दुख अपन सुनाई। इहे बताया खड़ता खेला दीना होली, कृष्णा बेदर्दी हगुआ तारे चोली। ते रोमिंग में रह हमारे के फोन कर देला। फोन कहाँ से करी, बैलेंस तो में पा ना यहीं आला ना जहीं आला। कुछ नहीं के बंद हो गई बा। पैसा नाती सब तो ले जाके चप रईठा धोया होता रहा अपना। ना मन भाई फाड़ दे बुझलिस। इहे बात तो खड़ता खेला दीना होली, कृष्णा खेसारी हगुआ तारे चोली। अभी हो कहे लागल, अभी तक ले तक घरे दुआर के लोग कहता ला, इहो कहे लागल कर के हम नाती कहबे नाती बर्बाद कर दे। बर्बाद कर तू बंधवा के पेड़ में रह तू। ओह ओह सब तरह के सिखौले भी मलती आता है, व्यवस्था करत नहीं रह जा। करबे व्यवस्था। काल तोरा भाई के बोलवा के तोरा नैहर भेजे। ए नाती हम अपने से चल जा, तू अपना पेड़ में रह। चल जाइबे ते अपने से, हमरा बुझाता ते खेलल खाइल समझल रहती तो बियाहे ना कइले ए रहती। नाती हम जल रहती तो तारा के 2 महीना में छोड़ के चल गइलो। जाइबे छोड़ के 2 महीना में। ना सब कहता संगे नाच में ना चला झुमका पहन के ना चला। तो का करती है नाती, जौन हमारा लागता तौन तो हरा लागता तो का करती। ते ना मनबे ना माने का करबो, मनबे ना माने ना मनबे। नाती आज मारो तू, आज मारा बिना जेल में बनवाए तारा के छोड़त। बनवाइबे ई कला है। ए करे जा, ए कला के भगवान विष्णु कैले रहले। हमनी के हिंदी फिल्म के भगवान जेकरा के कहल जाला बच्चन साहब, उहो एक कला के कैले रहले। गोविंदा जी, पृथ्वी माई ना चली दुनिया ना चला। तेर कलाकार रहतीस तब न जानतीस। ते तो ते तो दोसरा में नाचतरी का कहीं मुआ दे। बात के बाद से कहलुस तो नचावा नाती। फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया, फिर जदि कैलू ए बात के जिक्रिया, हटी जनी राजा अभी रोमिंग में शरीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा। डाली जनी रंग हमार रोमिंग में शरीर बा।